ਉਹ ਜਿੰਨੇ ਵੀ ਬੰਦੇ ਆ ਉਹਨਾਂ ਕਾ ਕੇ ਖਾਣਾ ਲੈ ਜਾਓ। ਲਾਲਾ ਉਹ ਜਿਹੜੇ ਘਰ ਹੈਗੇ ਉਹਨਾਂ ਕਾ ਕੇ ਖਾਣਾ ਲੈ ਜਾਓ। ਭੱਜ ਕੇ ਭੱਜ ਕੇ। अस्सलाम वालेकुम बाबा जी। बाबा जी की हाल है? अल्हम्दुलिल्लाह अल्लाह दा शुक्र। तुसीं सुनाओ कल्ले ही बैठे हो? बाल है न? अच्छा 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 किन्ने बाल हैं? अच्छा 9 जियो। बाबा जी 2 शादियां कराइयां? माशाल्लाह जी माशाल्लाह। साढ़े वास्ते ही दुआ करो। बाबा जी इत्थे खड़े हो, इत्थे खड़े हो, इत्थे ओ बाल्टी फड़ो। तैनूं सारें च ना एक मिनट इत्थे तुसीं फड़ो, मैं फड़। छे रातां हो गईयां। आ गए ਅਸੀਂ ਤੇ ਕੱਲ ਵੀ ਆਏ ਸੀ ਬਾਬਾ ਜੀ। ਅਸੀਂ ਤੇ ਕੱਲ ਵੀ ਆਏ ਸੀ। ਇਹ ਆ ਲੋ ਪਰੇ, ਮੈਂ ਉੱਥੇ ਰੱਖ ਦਿੰਦਾ ਪਰੇ। खोल के देना पीना पानी। वो तो तीसरी बारी आ गया जिस जगह ए फड़ मेरा पुत। हेलो ओ पुत पानी पानी की बोतल फड़ा दे यार। दो बोतल सिट दे रे। हेलो चलो जी।